बोलो बोलो बाबा बैजनाथ की सुनी बाबा रौड़े कुछ करे भारत के कोरोना से बचाइना। सुनी बाबा रौड़े कुछ करे भारत के कोरोना से बचाइना। सारा लोगवा डरल बारे, सारा लोगवा डरल बारे, केहू कांवर उठावे ना, केहू कांवर उठावे ना। सुनी बाबा रौड़े कुछ करे भारत के कोरोना से बचाइना। केहू कांवर उठावे ना। बोली बोली बाबा केदारनाथ की। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। कैसे के बाबा हम कांवर उठाए, घरवा के लोगवा बा बहुत डेराइन, घरवा के लोगवा बा बहुत डेराइन, घरवा के लोगवा बा बहुत डेराइन। कैसे के बाबा हम कांवर उठाए, घरवा के लोगवा बा बहुत डेराइन, घरवा के लोगवा बा बहुत डेराइन। करी रौड़ा कोनो किने पार, करी रौड़ा कोनो किने पार, भारत से कोरोना भगाइना। सारा लोगवा डरल बारे, सारा लोगवा डरल बारे, केहू कांवर उठावे ना, केहू कांवर उठावे ना। बोली बोली बाबा सोमेश्वरनाथ की। बाबा आइल रहनी शरण में, वादा कोइले रहनी आयम सावन में, वादा कोइले रहनी आयम सावन में, वादा कोइले रहनी आयम सावन में। परसाने बाबा आइल रहनी शरण में, वादा कोइले रहनी आयम सावन में, वादा कोइले रहनी आयम सावन में। कौन पर्वत चल गईनी, कौन पर्वत चल गईनी, हमनी पर नजर फेरनी ना। सारा लोगवा डरल बारे, सारा लोगवा डरल बारे, केहू कांवर उठावे ना, केहू कांवर उठावे ना। बोलो बोलो बाबा सोमेश्वरनाथ की। फूल बाबू राजा संग में जाले, फूल बाबू राजा संग में जाले, फूल बाबू राजा संग में जाले। कांवर ले जाले, फूल बाबू राजा संग में जाले, फूल बाबू राजा संग में जाले। सुंदर
रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।